ਹਾਂਜੀ ਜੀ ਹੋ ਰਹੀ ਆ ਸਾਡੀ ਏਸੀ ਸਰਵਿਸ। ਮੁੰਡੇ ਮੀਂਹ ਮੰਗਦੇ ਆ ਮਣੀ ਹੈ मणि। चलिए शुरू करते हैं। मांग रहे हैं मी। मणि खुश करता न्याणिਆਂ ਨੂੰ खुश। भाजी दिखा दे गन। रुको जरा सबर करो यार इदा नहीं करीदा ਹੁੰਦਾ मणि। One hour later ਕੋਚ ਸਾਹਿਬ ਥੱਲੇ ਆ ਗਏ ਆ, ਮੀਂਹ ਪਵਾਤਾ ਕੋਚ ਸਾਹਿਬ ਨੇ। ਹੁਣ ਖੁਸ਼ ਆ? अरे कहना क्या चाहते हो?